की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। पूछो नहीं काम कहो जय श्री राम, आ नहीं तो जबरदस्ती भेजा देतो हवालात देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। ने हमरा तोरा पढ़े देतो, ने हमरा तोरा रोजगार करे देतो। ने हमरा तोरा पढ़े देतो, ने हमरा तोरा रोजगार करे देतो। ने हमरा तोरा बढ़े देतो, ने हमरा तोरा व्यापार करे देतो। कभी डमरू बजैतो, कभी हनुमान जी वाला गुड्डी उड़ैतो। कभी डमरू बजैतो, कभी हनुमान जी वाला गुड्डी उड़ैतो। इहे हो विश्व गुरु के शुरुआत देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। नहीं देश के युवा सुरक्षित हो, नहीं देश के किसान सुरक्षित हो। नहीं देश के युवा सुरक्षित हो, नहीं देश के किसान सुरक्षित हो। नहीं देश के बेटी सुरक्षित हो, नहीं देश के जवान सुरक्षित हो। बलात्कारी दुराचारी के सुरक्षा में देखो, बलात्कारी दुराचारी के सुरक्षा में देखो। हिंदू संगठन मचा रहलो कैसे उत्पात देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। हिंदू हिंदू करके देखो घिना दिल को पूरा हिंदुस्तान के। हिंदू हिंदू करके देखो घिना दिल को पूरा हिंदुस्तान के। स्वास्थ्य शिक्षा महंगाई बेरोजगारी के मुद्दा चढ़ा भेंट चढ़ा दिल को हिंदू मुसलमान के। हिंदू हिंदू करके देखो घिना दिल को पूरा हिंदुस्तान के। स्वास्थ्य शिक्षा महंगाई बेरोजगारी के मुद्दा भेंट चढ़ा दिल को हिंदू मुसलमान के। अंधभक्ति में लीन होके बजा रहलो ताली थाली, अंधभक्ति में लीन होके बजा रहलो ताली थाली। अंधरा के जमात देखो, की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। कहीं अतिक्रमण के नाम पर गरीब गुरबा के घर तोड़वा रहलो, कहीं अतिक्रमण के नाम पर गरीब गुरबा के घर तोड़वा रहलो। कहीं घुसपैठिया के नाम पर वोटर लिस्ट से नाम कटवा रहलो। भूखमरी फैला के सगरो, भूखमरी फैला के सगरो कर रहलो कैसे खुराफात देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। कहीं दलित पिछड़ा के कपार छिलवा के मूत छिटवा रहलो, कहीं दलित पिछड़ा के कपार छिलवा के मूत छिटवा रहलो। कहीं दलित पिछड़ा के खुलेआम टीक उखड़वा रहलो। राज की कहियो मनुवादी के हिंदू राष्ट्र बनावे ले देखो कर रहलो कैसे एक से एक करामात देखो। की कहियो देश के हालात देखो, भटका रहलो कैसे सवालात देखो। पूछो नहीं काम कहो जय श्री राम, आ नहीं तो जबरदस्ती भेजा देतो हवालात देखो। की कहियो देश के हालात देखो, कैसे भटका रहलो सवालात देखो। की कहियो देश के हालात देखो, भटका रहलो कैसे सवालात देखो, भटका रहलो कैसे सवालात देखो। धन्यवाद।